ॿिए पासे टंडोॼाम ज़रई यूनिवर्सिटी जे शागिर्दनि लाइ स्कॉलरशिप में घोबिन वारो मामलो बि साम्हूं आयो। 500 खां वधीक शागिर्द ऐं शागिर्दियाणियूं दरबदर आहिनि। यूनिवर्सिटी जे अॻूणे वीसी मुजीब सहराई ऐं रजिस्ट्रार ग़ुलाम मोहिउद्दीन तरफ़ां फंड्स में घोबिन जो इंकशाफ थियो आहे। ज़रई यूनिवर्सिटी जी इंतज़ामिया खे स्कॉलरशिप जी मद में फ़ी शागिर्द के 38,000 रुपया अदा करणा हुआ। इंसानी हक़नि वारी वफ़ाक़ी वज़ारत तरफ़ां बि स्कॉलरशिप जे पैसनि में घोबिन वारे मामले जो नोटिस वरितो पियो आहे। सिंध ज़रई यूनिवर्सिटी टंडोॼाम जे शागिर्दनि लाइ स्कॉलरशिप जे पैसनि में बि घोबियूं हयूं वयूं। 500 खां वधीक शागिर्द ऐं शागिर्दियाणियूं दरबदर आहिनि। यूनिवर्सिटी जे अॻूणे वीसी मुजीब सहराई ऐं रजिस्ट्रार ग़ुलाम मोहिउद्दीन तरफ़ां फंड्स में घोबिन जो इंकशाफ थियो आहे। तफ़सील मालूम कयो था टाइम न्यूज़ रिपोर्टर मुबीन मक्सी खां। मुबीन, आगाह कजो, शागिर्दनि जे लाइ स्कॉलरशिप जा पैसा आया हुआ पर इन में घोबियूं हयूं वयूं आहिनि। जी हमीर, सिंध यूनिवर्सिटी टंडोॼाम जे मुख्य कैंपस जूं 5 फैकल्टियूं हुन सां लाॻापियल जेके कॉलेज आहिनि उन्हनि में पढ़ंदड़ जेके मुस्तहिक़ शागिर्द उन्हनि खे HEC तरफ़ां जेको आहे सो हर टर्म लाइ 38,000 रुपया जेको आहे सो स्कॉलरशिप ॾिनी वेंदी आहे। हिकु टर्म लाइ 38,000, 8 टर्म लाइ जेको आहे सो मजमूई तौर ते 2.5 लख रुपया स्कॉलरशिप ॾिनी वेंदी आहे। ऐं नीड एंड बेस्ट जे बुनियाद ते जेका स्कॉलरशिप आहे उहा ज़रई यूनिवर्सिटी जे 500 खां वधीक शागिर्दनि खे ॾिनी वई। ज़रिए ॼाण ॾिनी आहे त ज़रई यूनिवर्सिटी टंडोॼाम जी जेके 2K15, 2K16, 2K17, 2K18 ताईं जेके बेंचूं हुयूं उन्हनि जी जेके स्कॉलरशिप वारा पैसा आहिनि उहे उन्हनि खे न आहिनि मिलिया। शागिर्द जेके आहिनि पंहिंजे पैसनि जे हासिलात लाइ ज़रई यूनिवर्सिटी जी इंतिज़ामिया वटि वक़्तनि ब वक़्तु चकर काटींदा रहनि था, पर उन्हनि खे पैसनि जी अदायगी न थी सघी आहे। ॿुधाए थो वञे त मजमूई तौर ते 12 करोड़ जे लॻभॻि जेका रक़म हुई उहा ज़रई यूनिवर्सिटी जी इंतिज़ामिया अॻूणे जेको वाइस चांसलर आहे डॉक्टर मुजीब मेमण ऐं रजिस्ट्रार ग़ुलाम मोहिउद्दीन कुरैशी उन्हनि ॿिन्ही जेको आहे मिली भगत करे उहे जेके पैसा ज़रई यूनिवर्सिटी जी शागिर्दनि लाइ आयल स्कॉलरशिप वारा पैसा उन्हनि में खुर्द कयो आहे। इन हवाले सां जेको आहे सो शागिर्दनि पारां मुख़्तलिफ़ जेके प्लेटफॉर्मनि ते शिकायतूं कयूं, नैब खे बि अपीलूं कयूं त जेके शागिर्दनि मुस्तहिक़ शागिर्दनि लाइ जेके आयल पैसा हुआ उन्हनि जी जांच कई वञे। इंसानी हक़नि वारी वफ़ाक़ी तंज़ीम पारां इन मामले जो नोटिस बि वरितो वियो, पर उन बावजूदि बि ज़रई यूनिवर्सिटी जेका इंतिज़ामिया आहे उन जेके आहिनि शागिर्द मुस्तहिक़ शागिर्दनि जी जेके पैसनि जी अदायगी आहे उहा न कई आहे। इन हवाले सां असांजी वक़्तनि ब वक़्तनि ज़रई यूनिवर्सिटी जी इंतिज़ामिया सां ॻाल्हि ॿोल थींदी रही आहे, पर ज़रई यूनिवर्सिटी जी इंतिज़ामिया स्कॉलरशिप वारे मामले ते पंहिंजो को बि जवाबु ॾियण लाइ जेको आहे सो उहो तयारु न आहे। जी महिरबानी तफ़सील ॾियण जे लाइ मुबीन अली। पैसा शागिर्दनि जी स्कॉलरशिप्स लाइ आया पर इन में बि बेक़ाइदगियूं ऐं बेईमानी कई वई। 500 खां वधीक शागिर्द ऐं शागिर्दियाणियूं हाणे